पण आयेवाळी पिढीन, हा, एकादी तरी सेवालाल महाराजेर चमत्कार। शाबास। सेवालाल महाराज फ्युचर हिस्ट्री को जको चार चार वाता तमेन हमेन समाजेर हुण्या मांडू लागी। मांडू लागी। का आगे आयेवाळी पिढी ध्यानेर माई रही छ। अरे बाबा। आपलो संत आपणे समाज सारू काई किदो। काई किदो भिया। न कळो तो वात कस वे जाय। हा, हा। अरे बारक्या सोरा 14 वर्गेर माई। हाव रे, हाव रे। पण 9-10 वर्ष वेरे। हा, हा। म केलागो रामराव महाराज सरीको डॉक्टर ये जगेर माई पृथ्वी तले पर वेवाळो छे। छे, छे रे। बराबर छे? वा, वा। जणू केलागो बाबा, रामराव महाराज सरकारी दवाखाने मध्ये प्रायव्हेट माई। हा। म्हणजे ये वात, हा, कधीतरी प्रकार बाल बच्चा कळी चाय। वा। करतानी हमारे चालू विषय पर रमेश नायक भटसावंगी तांडा वरून समती 51 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण, ए बापूर पोती छ वंदूर समती, आर्यन चव्हाण वंदूर समती 11 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण बापूर पोती भटसावंगी वंदूर समती 11 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। वंदूर सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। म तो केला पावनीच बहिणी काय होते? हा, वचनी महाराज, का तो नजर उडीच सारी। बारक्यास तांडो जेती म्हणून खोर पडतो। हाव नी, हाव नी, बारक्यास तांडो, बारक्यास पब्लिकचं पंगत छ जरा। हा। कमी रांच पण एरी किसने। हा, मग का कतराई बारक्या रे। हा। पण बीजा कचरी बसो, आपण मोती काही नाही। दाणा निकळाय। हा, बसो। बसो। हा। आम्हाला कोईतरी केला मग होता आहे ना, 35च घरे तांडो छ। हा। मग केला होटो गाडी केला रे जाऊ। हा। भटसावंगी एक बारक्यास कार्यक्रम मग तो सोसार जाय मग। अरे वा। पण मग केला वसराम बापू ये एरिया मायातच कोणी डबल खालटोच गाडी मग। हा। पिसा हो भाई, मग हो पण थाके दे आता बाय। हायचा, हायचा। बराबर छे? हिम्मत पकडून बोल, पिसा आहे। हा? हा, हिम्मत पकडून बोल, मग पिसा आहे। पिसार तो भुको छेई चा दिन। हा, ये बात छे मला। आणि पिसार मन अपेक्षा छे। छे, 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 मग तो केली ना, आम्हाला वाया तूच बोलतो आपण। या बाबा आयोजन। हानु काई छे नी दिनो, मन पिसार काईच कमी छे। हा, हा, हा। पिसार काईच कमी। आपल्याला अपेक्षा छे। आम्हाला झिलकरी पुरता तो वेळ तार सत्यानाश जाता। काले 3.5 कोटी इसार दिनो हेलिकॉप्टर लेन तो। 3.5 कोटी इसार दिनो तो होटो देना। बरोबर बोल रहा। हा, ऊच केलं मग। हानु कोण केलं? हा। 3.5 कोटी रुपया इसार दिनो हेलिकॉप्टर वाल्यान पण कॅन्सल करणार। वा रे वा। का किदो कॅन्सल कुछ नहीं। हा, कधी महाराज, का किदो? का किदो करन कने? का किदो कॅन्सल? आते ना आव हे तो भटसावंगीर कार्यक्रम रेवार मन। हा, हा। वसराम बापू मन देख लेवार। हा, हा। संदीप हेलिकॉप्टर से करता। हा, हा। छोरा बोलन का कोनी को करन कटकट लगावाला आरती करता कॅन्सल करणार। ये सगळा शेळे दिन पै पाम खेळी ती नको तुमको हेलिकॉप्टर। हाव रे, हाव रे। पण चला बी थोडा अडचणच आवडायची। हा, एकच हाती कुचला। हा, जमेवार कोणी जे कॅन्सल करणार। हा। आणि काही छेनी पिसार भुके कोई छेनी। हा। फक्त आता नामे सारू आणि काहीतरी कीर्ती करे सारू आहे। हा, हा, नामे सारू तो आयचे आते नाही। पिसार काही गरज छेनी, मग बेटो तुमको सगो भाई मारो हमें नांद हे बोला भजनेर छंद लागतो। हा, एकीची याडी एकच बापेर छो। पण तोन काय वाटतो? हा, एकीची याडी एकच बापेर छो, सख्यच छो। सख्यच भाईचा। हा, आणि हा, हा। काहीच कमी छेनी आता। काही कमी छेनी मग। हा, हा, आणि बात काही कमी छेनी। भजनेर पिसार अपेक्षा छेनी मग। हा, आणि हा फक्त तिन्ही छेन बारेचा महाराज भाई घरेरो। हा। गाडी घरे। गाडी घरे। महाराज घरेरो। हा। आपण भजन छुटे नाही भीतर। भजन छुटे नाही म्हणा। का छुटे नाही तमे? का छुटे नाही? लोई मुंड लागतोच महाराज। गोड रे तो। अच्छा। मग केंद्र वर सारू छेईचा। हा। तो भगवान नामे छंद छ करन भगवान प्रार्थना छ। वा रे वा। आदरात कोणी? हा, हा। हे रामा। करतानी भजन सामळ हमारे चालू विषय बरं। काई नाम पेरो? लाईट चले की काय? गयाबाई। हा, गयाबाई राठोड हे बापूर पत्नी छ आणि रंगराव राठोड मोठो बेटा, आकाश रंगराव राठोड हे बापूर पोतो छ। दिव्या आकाश राठोड, बापूर पोतगुडी आणि राहुल सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। मासी तंबी तो 10-10, 20-20 रुपया भजनेम देती, काही कमी नाही। हो यार, मुंडी मुंडी घालून दिसू दिसतं। कदे कदे जो कुणसे कुणसे तांडे जाय, जो कळी जाय महाराज हो। कळत, कळत। युट्यूब नाम जाय, मार बाप जन्मे मात्र युट्यूब ते लोकांनी छो युट्यूब लगा मेले। पूरे भारत छोड पाकिस्तानेम युट्यूब नाम जावाळो तमारो। शाबास। हा। हा, हा। 10-10 रुपयानी काही कमी होणार कोनी? काही नाही याडी कमी, 2000 महाराज। हा। जडी पाणी समाप्त। बराबर छे। हा। पिसा भजनेवाळेन दिने तो काही कमी नाही। हा नी, हा नी, पक्षीने पाणी प्या तो तलाव कधी आटता नाही। समुद्र कनाई आटेनी पसीती। हा नी, हा नी, भजन्यार दान दिने तो कमी तर इज्जत घटे। इज्जत घटे, मग काय डोडे डोडे करा वावर कोनी मांगरो। हा। रुये परे रावशी जे मुलाला मेरे तो फुवारे कोनी मांगरो। हा, हा। एक 10-10 रुपयानी काल कोटा करू संदीप महाराज। काय करो तो? दुसरो काय मांगेवाळो तमार? हा, हा, हा। अन पिसा नाही हेणू तमार कन तुरी दाळ बी भांदो मन पोदऱ्या। हा। तुरी दाळ बी दिले 1000 महाराज। हा। चावळ देतो 1000 महाराज। चावळ खाल्ले जाऊन तू कंट्रोल राशने प्रेम म्हणून। चावळे जर नाही करो तमार करती। हा। तमार आत्मा तो आत्मा लटा नाही करे तो लटा काढी दो। ये डोकरी लटा? हा, बोली। काय करावं लागतं? अरे, 300 रुपया छटा डोकरी छे ना। हा? शिवम राठोड। शिवम राठोड, बापूर पोतो समज। ओंदुर समती 11 रुपया भेटो, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। दिनो असो काही छे नी, विनोदेर भाग छे। वाह। 20,000 रुपया आये कोनी। हा। करतानी आज बाप चलेगो। चलेगो, चलेगो। बराबर, संत का आश्रयाची किंमत नसल्यावर कळते। कळती, कळती। बराबर छे? हा। लाखेरो बाप रो। हा, हा। बाकी परिवार छोडतानी चलेगो, चलेगो। आज चलेगो। हा। आबा जर हमार महाराज को लाखेनी रुपया धन दौलत पोतानी पिसा बाप बेटा कमा लिए। वाह, वाह, वाह। पण चलेगो जो बाप। हाय, मळेवाळो छेनी। एक सेने सारू बोले ना बा। मळेनी। मळेवाळो छेनी रे। वाह रे वाह। संत स्वामी तिन्ही जगाचा। आई बाप विना भिकारी। याडी बापे सरीक देव छेनी। छेनी। आणि वो जगेर माई। हा। वो तो मूर्ती सरीक मूर्ती छेनी रे। छेनी। ये बेटी जो वो याडी बापेर मूर्ती बार बार मळेवाळ छे। छे, छे या। काय भजन का? काय? काय रे याडी री माया। बापेरी तो छाया रे सेवा भाया। भगवान ये तो सेवा घडे दे। अरे वा। बराबर छे? हा। ये मूर्ती चली जाय। अरे वा। लाख रुपया तेरवी करिया। हाव रे, हाव रे। 50,000 भजन बोलायला महाराज बोलाय। हा, तरी काय उपयोग छेनी। वो घाटावर जातानी शनी देवाला आधो आधो किलो घी लगाय। हा, हा। काय फायदे? छेनी महाराज। छे विचार। वा रे वा। अरे साहेब, जीवतेपणा मध्ये शालवडन बेटी जो डोकरी आप एक डझन भरे केळा लागत होतो। हो, खातडो काढून खाईल। खातडे सगळं गंदा। बरं। हा। आबाई तर मग 1 किलो भरे सेब लागो। हा, आबा बी लागो। हा। आडकी ताती चिरन खाईनी। कहा? हातच खोडलं जाते। बराबर छे का? की मग मरेर बाजार में भाटान घी लगान। हा, फायदो छे। लोकुन बुंदीर लाडू करा। हा, हा, हा। फायदो छे जा। छे, छे। जदे त्याने जीवते याडी डोकरीन आबे बी काजू बदाम लगा। हा, हा। 10 वरस पर टिकच। 10 वरस तमार जागा झाडच। झाडच। हा। घरेन कलम लगार काम। छेनी, छेनी महाराज। अरे, हा, हा। उगत इतर प्रकारे याडीर। हा, हा। माया छे नो बापेर छाया छे। शाबास। तमार हमार सारू याडी के काही केली मालूम छे? काही रे। काळे आली याडी। कोनेर मालम ना रे। हा, हा। बराबर छ? हा, नाता सगाता मालम ना रे। काई मालम है तो कोनी। खोली, खोली रा। याडी कडे पर लिदी। लिदी, लिदी भिया। अन नातो बताई। बताई, बताई। बेटा, ई तार बाप छ। ई तार काका छ। ई तार फूफा छ। हा, ई तार मोटाप छ। ई तार काकी छ। हा, ई तार दादी छ। ई नातो जर लगाई ही न आसरेती वळणेती बोलेर शिकाई भी। एक याडी छ। याडी शिकाई। वा। बराबर छ? हा। आज वो याडी कधीतरी प्रकारे हाच। अच्छा, अच्छा। बराबर छ? हा। याडी बाप कधी कधी नाळी खारे छ। एवढी मस्त मारा सारी डोकरी चाला लढती करी जाते। काही मस्त। के प्रेम कळो तो गाले प्रेम। गाले प्रेमच करो, डोकरी फक्त किती डोकरी दात पाय पडी। डोकरी डोकरी टी शिरी पावा काय केलं मला। वय हे दात काय बुडा व्हायचं तयारी वाळे। पुरी करो बापू मग। हाव ने? हा। हानु काही छेनी दिनु। वा रे वा। आपणे सामू बी आचमाली सेवा छ। एक नंबर सेवा। एवढी बी सेवा छ। एक नंबर सेवा महाराज। बराबर छ? हाव ने, हाव। याडी बापेर सेवा करे ताणी दिनु। हाव ने, कधी जते ताणी बाप कमावता। हाव, ते ताणी बाप छ। वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। बाप छेनी। जते ताणी छेळी चरा, बळद चरा, डवरा हकालिया, खेतेम काम करिये, पाणी देन जाय, वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। जेदन बाप बुडो वेला, हात पग तक जाय, वन जागे परती चालता कोनी। हा, मुकाम पोस्ट कोटा। वो जको जागे संडास करू करिये, बेडखा जागे फेकू करिये। वा रे वा। वदन डोकरा धोती कोई पेराव कोनी। हा, धोती पेराव कोनी महाराज। हा। धोती बंद वेगी आप डोकरा। धोती तो बंद वेगी हमार सामू। हावनी, हावनी। डोकरान काई पेरारे तीन? बरोबर चड्डी पेरारे जातो। काई? चड्डी, चड्डी। कसे? वो आप गोडेस्तानी छे। का? वो डोकरा धोती पेरा लायकी रे, नी पुढा पडे। म्हणजे काय होत? वो हात तसं नी। कोण धो? हानु काही छेनी रे दिनु। हा। पण वो डोकरान वाळ लागलो। हा। व्यवस्थित बेसणो डोकरा। बेसणो, बेसणो। करताना वो चड्डी पेरा, हानु काही छेनी रे। हा, हा। बराबर छे? हा। का केरो छु म? अरे वा। वो याडी आणि बाप। हा। तमेन हमेन जन्म दिने। दिने, दिने। वंदर उपकार फिटेवाळ छे। छेनी, छेनी। बराबर छे? हा, हा। संत महात्मा वर्णन कीधे। काई के? स्वामी तिन्ही जगेर याडी बापे आवडा देव। हा, तिन्ही जगेर छे। जगेर माई छे। वा, वा, वा। ए, ऊच कोनी तो। हा। हमारे चालू विषय पर। शाबास। सोन्या राठोड, तीन वेळा 50-50 रुपया काय? सोन्या 50-50। सोन्या 50-50 म्हणजे तीन वेळा घेतला तू। हा, हमारे सोन्या भाऊ राठोड, मधुर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। 51, 51 कर। हा, 51, 51 रुपया भेट छे, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करा, करा रे, अरे, अरे। ई भजन सामळन हमारे वंदनाबाई रंगराव राठोड, एबापूर मोडबोडी सोंदू सामती 11 रुपया भेटी, भेटीबद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। हा। दिनू, वा, वा। तोन काय वाटत चिठ्ठी आहे म्हणजे 100-150 नोटी आहे काय? कोणी मग हाडू कोणी गेलो? हा, तू नेहमी चिठ्ठी आहे की उचत देखीची। बरोबर, बरोबर। वाचची नाही तिथं समजते कुछ बोल। हानु काही छे जा। हा, हा। बापेर माया सरी माया छेनी। छेनी, छेनी रे। याडी छाया सरी। वा, वा, छाया, छाया छे जा रे। हाव रे, हाव रे। याडी बापेर किंमत करे, याडी बाप बार बार मळेनी रे। मळेनी, मळेनी। बराबर छे? हाव रे। याडी बाप, हा, पुन्हा पुन्हा मळे, आबे परिवारे माहिती आहे, बापू चले गो। फेर मळेवाळो छेनी। ई फेर मळेवाळो छे जा। अरे वा। ये धन दौलत कमा लिया। हा, हा। पिसा आता कमा लिया। अरे वा। पण जो बापेर छाया वेती, हाव, जो बापेर आधार वेतो, वा, वा, वा। तो भजनेर माई कीधो तो चले वो बाप उठी आवी सेरी हाट। हाट, हाट रे। भारी अवघड छ रे आंग संसारेरो घाट। वा, वा, वा। जर बाप चले गो, बापेर किंमत विचार। विचारो, विचारो भ्या। काही छे। काही चीज छे। जर याडी चलेगी। वो याडी किंमत विचारो। बराबर छे? अरे वा। का? वो बापेर किंमत आपण चले जायेर बादेर माई कररे छे। शाबास। करतानी दिनू एक दन असो समय आवाळो छे। वा, वा, वा। ई जग छोडतानी आपणे नातेती जायणो छे। जायर, जायर। बराबर, संत के मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसार के जाएगा रे। आता रे सर कोई आय कोनी। कोनी, कोनी। कुण कना चलो जाय? हा, हा। येर भरोसो छेनी, भरोसो। छे। भजन का? हा। पिळो पाणी अरे पाळणा रे। आता संत केवळ दिनो। उमर गुजारावी रे, उमर गुजारावी रे, आता आतू आतू, आपणाच लोक मन बाळे जातू जातू। कोरो कपडा एकदम शोभा माडे रेवाळो। माडे रेवाळो। कोरो कपडा शोभा माडे रेवाळो दिसतो। हा। लाड्या से पडन जायवाळा छे। लागू पडन जायवाळा। करताने आवे लोगो गायो। एक 25 मिनिटेरो वेळ सादर किदो, एर माई शब्द रा शब्द वेगो ये। मग तमारा बेटा से माफ करो, आतरी जा साले ताणे। मारा कार्यक्रम आत थांबू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नायक। कहा, पेल परिस्थिती सेवालाल महाराज गोरमाटीन होता है। वाह। धुड़े शिरा खरायो। खराय, खराय। धुड़ेरो शिरा खराय। शिरा खरायो। अरे वाह। बाल गोपाल से सुखदेर माई लेताने पेल चमत्कार बतायो। बतायो, बतायो। आता नंगारा काकरी झांजे ये वात तमेन हमेन मालूम छे। हा। पण आयवाळी पिढीन, हा, एकादी तरी सेवालाल महाराजेर चमत्कार। शाबास। सेवालाल महाराज फ्युचर हिस्ट्री को जो चार चार वात तमेन हमेन समाजेर हुण्यान मांडू लागी। मांडू लागी। का आंग आयवाळी पिढी ध्यानेर माई रेयची। अरे बाबा। आपलो संत आपले समाज सारू काई किदो। काई किदो भिया। न कळो तो वात कसे जाय। हा, हा। अरे बारक्या सोरा 14 वर्गेर माई। हाव रे, हाव रे। पण 9-10 वर्ष वेरे। हा, हा। म केलागो रामराव महाराज सरीको डॉक्टर ये जगेर माई पृथ्वी तले पर वेवाळो छे। छे, छे रे। बराबर छे? वा, वा। जणू केलागो बाबा रामराव महाराज सरकारी दवाखाने मध्ये प्रायव्हेट आहे। हा। म्हणजे ये वात, हा, कधी प्रकार बाल बच्चा करीचा आहे। वा। करताने हमारे चालू विषय पर रमेश नायक भटसावंगी तांडा उंदूर सामती 51 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण, ए बापूर पोती छे उंदूर सामती, आर्यन चव्हाण उंदूर सामती 11 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण बापूर पोती भटसावंगी उंदूर सामती 11 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। उंदूर सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। मग तो केला पाहुणी बहिणी काय होते? हा, वचनी महाराज, तातो नजर उडीच सारी। बारक्या तांडो जेती म्हणून खोर पडत होतो। हाव नी, हाव नी, बारक्या तांडो, बारकी पब्लिकचं पण गच्च जरा। हा। कमी रांच पण एरी किसने। हा, मग का कतराई बारक्या रे। हा। पण बीजा कचरी बसो, आपण कोणती काही नाही। दाणा निकळाय। हा, बसो। बसो। हा। आम्हाला कोईतरी केला मग होता आहे ना, 35च घरे तांडो छे। हा। मग केला होटो गाडी कला ले जाऊ। हा। भटसावंगी एक बारक्यास कार्यक्रम मग तो साथ जाय मग। अरे वा। पण मग केला वसराम बापू ये एरिया मायातच कुणी डबल खालटोच काढे मग। हा। पिसा हो भाई, मग हो पण थाके दे आतलं बाय। हायचा, हायचा। बराबर छे? हिम्मत पकडून बोल, पिसा आहे। हा? हा, हिम्मत पकडून बोल, मग पिसा आहे। पिसार मग भुको छेई चाली ना। हा, ये बात छे मला। आणि पिसार मग अपेक्षा ही छे। छे, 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 मग तो केली ना, आंबानी वाया तूच बोलतो आपण। या बाय होते। हानु काई छे नी तिनो, मग पिसार काईच कमी छे। हा, हा, हा। पिसार काईच कमी छे। आपल्याला अपेक्षा ही छे। आम्हाला झिलकरी पुरता तो वेळ तार सत्यानाश जाव तारो। काले 3.5 कोटी इसार दिनो हेलिकॉप्टर लेन तो। 3.5 कोटी इसार दिनो तो होटो देना। बरोबर बोल जरा। हा, ऊच केरो मतलब। हानु कोनी केरो? हा। 3.5 कोटी रुपया इसार दिनो हेलिकॉप्टर वाल्यान पण कॅन्सल करना। वा रे वा। कहा किदो कॅन्सल कुछ नहीं। हा, कनी महाराज, कहा किदो? कहा किदो करन कनी? कहा किदो क्या? आते ना आव हे तो भटसावंगीर कार्यक्रम रेवार मन। हा, हा। वसराम बापू मन देख लेवार। हा, हा। संदीप हेलिकॉप्टर से करता। हा, हा। छोरा बोलन कहा कोनी को करन कटकट लगावाला आरती करता कॅन्सल करना। ये सगळा शेळे तीन पै पावणे तीन नको तुमको हेलिकॉप्टर। हाव रे, हाव रे। पण चलाय बी थोडा अडचण आवडे। हा, एकच हाती कुचला। हा, जमेवार कोणी ती कॅन्सल करणार। हा। आणि काही छे पिसार भुके कोई छे रे। हा। फक्त आता नामे सारू आणि काहीतरी कीर्ती करे सारू आहे। हा, हा, नामे सारू तो आयचे आते नाही। पिसार काही करे छे रे, बेटो तो सगो भाई मारो हमें नाम हे बोला भजनेर छंद लागतो। हा, एकीच याडी एकच बापेर छो। पण तो काय वाटतो? हा, एकीच याडी एकच बापेर छो, सख्खेच छो। सख्खेच भाईचा। हा, आणि हा, हा। काहीच कमी छे नाही। काही कमी छे नाही मग। हा, हा, ये बात काही कमी छे नाही। भजनेर पिसार अपेक्षा छे नाही मग। हा, आणि हा, फक्त तिन्ही छेन बारेचा महाराज भाई घरेरो। हा। गाडी घरे। गाडी घरे। महाराज घरेरो। हा। अब म्हणून भजन छुटे नाही भीतर। भजन छुटे नाही म्हणा। का छुटे नाही तमे? का छुटे नाही? लोई मुंड लागतोच महाराज। गोड रे तो। अच्छा। मग केदोरी वर सारू छेई जा। हा। वो भगवानेर नामे छंद छ करन भगवानेन प्रार्थना छ। वा रे वा। आदरात कोनी। हा, हा। हे रामा। करतानी भजन सामळ हमारे चालू विषय बरं। काई छ नाम पेरो? लई छ लई काई? गयाबाई। हा, गयाबाई राठोड हे बापूर पत्नी छ आणि रंगराव राठोड मोठो बेटा, आकाश रंगराव राठोड हे बापूर पोतो छ। दिव्या आकाश राठोड बापूर पोतगुडी आणि राहुल रंगराव राठोड हे बापूर पोतो छ, पूरे परिवारे समती 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। बोलू सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। मासी तंबी तो 10 10 20 20 रुपया भजन दे दी, काई कमी नाही। हो यार, मुंडी मुंडी घालून दिसू दिसतं। कदे कदे जो कुणसे कुणसे तांडे दे आए, जो कळी जाय महाराज हो। कळत, कळत। यूट्यूब नाम जाय, मार बाप जन्मे मात्र यूट्यूब ते लोगों ने छो यूट्यूब लगा मेले। पूरे भारत छोड़ पाकिस्तान यूट्यूब नाम जावाळो तमारो। शाबास। हा, हा, हा। 10 10 रुपया काई कमी होणार कोनी? काई नाही याडी कमी, 2000 महाराज। हा। जडी पाणी तम। बराबर छे? हा। पिसा भरने वाले दिए तो काई कमी हुई? हा, हा, पंछी ने पानी पिया तो तालाब कभी आटता नहीं। समुद्र कनाई आटेनी पसीती। हा, हा, भजने आता दिले तो कमी तमारी इज्जत घटी। इज्जत घटी, मग या डोड डोड एकर वावर कोनी मांगरो। हा। रुये पर आवशी ते मुलाला लामे तो फुवारे कोनी मांगरो। हा, हा। एक 10 10 रुपया दी कान कोटा करू संदीप महाराज। काई करो तो? दुसरं काई मांगेवाळो तमार? हा, हा, हा। अन पिसा नाही हेणो तमार तर तुरी दाळ बी बांधो मन पोदड्या। हा। तुरी दाळ बी दिले 1000 महाराज। हा। चावळ देतो 1000 महाराज। चावळ धले जाऊन कंट्रोल राशने पर मळरो। चावळ जर नाही करो तमार करती। हा। तमार मार लटा नाही करे तो लटा काढी दो। ये डोकरी लटा? हा, बोली। काय करावं लागेल? 350 लटा, छटा डोकरी छे ना। हा? शिवम राठोड। शिवम राठोड, बापूर पोतो सगळं। ओंदुर समती 11 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। दिनो असो काई छे नी, विनोदेर भाग छे। वाह। 20,000 रुपया आये कोनी। हा। करतानी आज बाप चलेगो। चलेगो, चलेगो। बराबर, संत का आश्रयाची किंमत नसल्यावर कळते। कळती, कळती। बराबर छे? हा। लाखेरो बाप रो। हा, हा। बापी परिवार छोडतानी चलेगो, चलेगो। आज चलेगो। हा। आबा जर हमार महाराज को लाखेनी रुपया धन दौलत पोताती पिसा बाप बेटा कमा लिए। वाह, वाह, वाह। पण चलेगो जो बाप। हाय, मळेवाळो छेनी। एक सेने सारू बोले ना बा। मळे नी। मळेवाळो छेनी रे। वाह, वाह। संत स्वामी तिन्ही जगात। हाय, बाप विना भिकारी। याडी बापे सरीक देव छेनी। छेनी, छेनी। आणि वो जगेर माई। हा। वो तो मूर्ती सरीक मूर्ती छेनी रे। छेनी। ये बेटी जो वो याडी बापेर मूर्ती ये बार बार मळेवाळा छे। छे, छे या। कारण भजन का? काई? काळी याडी री माया। बापेरी तो छाया रे सेवा भाया। ए सेवा घरे घरे रे। भगवान ये तू सेवा घरे रे। अरे वा। बराबर छे? हा। ये मूर्ती चले जाय। अरे वा। लाख रुपया तेरवी करिया। हाव रे, हाव रे। 50,000 भजन बोलायला महाराज बलाय। हा, तरी काय उपयोग छेनी। वो घाटावर जातानी सरे देवाला आधो आधो किलो घी लगाय। हा, हा। काई फायदे? छेनी महाराज। छे विचार। वा, वा। अरे साहेब, जीवतेपणा मध्ये शालवडन बेटी जो डोकरी आप कोनी एक डझन भरे केळा राहत होतो। हो, खातडो काढून खाई। खातडे सगळं गंजा। बरं। हा। आबई तो म 1 किलो भरे सेब लादो। हा, आबा बी लादो। हा। आडकी जाती चिरन खायनी। कहा? हातून फोडलं जाते। बराबर छे का? किलो म मरे पादेर में भाटान घी लगान। हा, फायदो छे। लोकुन बुंदीर लाडू करान। हा, हा, हा। फायदो छे। छे, छे। जदे त्याने जीवते याडीन टोकरीन आबई बी काजू बदाम लगा। हा, हा। 10 वरस पर टिकच। 10 वरस तमार जागा झाडच। झाडच। हा। घरेन कलम लगार काम। छेनी, छेनी महाराज। हा, हा। उगत इतर प्रकारे याडीर। हा, हा। माया छनो बापेर छाया छे। शाबास। तमार हमार सारू याडी के काई कीदी मालूम छे ती? काई रे? काले आली याडी रे। खूप उपकार जन्मेवाळी रो, पाना पराई मना नारी नारी रो। कोणी मालम थेती बोले रो, याडी शिकाई मना आसरो जावो रो। शाबास। हम आखरी पर पस्तारे। पस्तारे छा, पस्तारे। ना थेती बोले मालम ना रती। हा, हा। बराबर छे? हा, नाता तगाता मालम ना र। काई मालम है तो कोनी। कोनी, कोनी रा। याडी कडे पर लिदी। लिदी, लिदी भिया। अन नातो बताई। बताई, बताई। बेटा, ई तार बाप छ। ई तार काका छ। ई तार फुफा छ। हा, ई तार मोटा छ। ई तार काकी छ। हा, ई तार दादी छ। ई नातो जर लगाई ही न आसरे ती वळणे ती बोलेर शिकाई बी। एक याडी छ। याडी शिकाई। वाह। बराबर छ? हा। आज वो याडी कधीतरी प्रकारे येलाच। छ, छ। बराबर छ? हा। याडी बाप कधी कधी नाळी खारे छ। एवढी मस्त मारा सारी डोकरी ताजा लढती करी जाते। मस्त। के प्रेम कळो तो गाले प्रेम। गाले प्रेमच करो, डोकरी फक्त किती नोकरी दाब पे पडी। डोकरी डोकरा की श्री पावा काय केलं। वय हे जात काही बुडा व्हायचं तयारी वाळे छे। पुरी करू बापू मग। हाव ने? हा। थानू काही छेनी दिनु। अरे वा। आपणे सामू बी आचमाली सेवा छ। एक नंबर सेवा। एवढी बी सेवा छ। एक नंबर सेवा महाराज। बराबर छ? हाव ने, हाव। याडी बापेर सेवा करे ताणी दिनु। हाव ने, कधी जते ताणी बाप कमावताच। हा, वते ताणी बाप छ। वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। बाप छेनी। जते ताणी छेळी चरा, बळद चरा, डवरा हकालिया, खेतेम काम करिये, पाणी देन जाय, वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। जेदन बाप बुडो वेला, हात पग तक जाय, ओन जागे परती चालता कोनी। हा, मुक्काम पोस्ट कोटा। वो जको जागे संडास करू करिये, बेडखा जागे फेकू करिये। वा रे वा। वदन डोकरान धोती कोई पेराव कोनी। हा, धोती पेराव कोनी महाराज। हा। धोती बंद वेगी आपलं डोकरा। धोती तो बंद वेगी हमार सामू। हावनी, हावनी। डोकरान काई पेरारे दिनु? बरोबर चड्डी पेरारे जातो। काई? चड्डी, चड्डी। कशा? वो आपण गोडेस्तानी छे तो। का? ओ, डोकरा धोती पेरा लायकी रे, नी पुढा पडे। म्हणजे काय होत? वो हात तसं नी। कोण धो? अरे काही छेनी रे दिनु। हा। पण वो डोकरान वाळ लागणो। हा। व्यवस्थित बेसणो डोकरा। बेसणो, बेसणो। करताना वो चड्डी पेरा, हानु काही छेनी रे। हा, हा। बराबर छे? हा। कहा केरो छु म? अरे वा। वो याडी आणि बाप। हा। तमेन हमेन जन्म दिने। दिने, दिने। वंदर उपकार फिटेवाळ छे। छेनी, छेनी। बराबर छे? हा, हा। संत महात्मा वर्णन कीदे। काई के? स्वामी तिन्ही जगेर याडी बापे आवडा देव। हा, तिन्ही जगेर छे। जगेर माई छे। वा, वा, वा। ए, उच कोनी तो। हा। हमारे चालू विषय पर। शाबास। सोन्या राठोड, तीन वेळा 50-50 रुपया काय? सोन्या 50-50। सोन्या 50-50 म्हणजे तीन वेळा एकलाच तू। हा, हमारे सोन्या भाऊ राठोड, मधुर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। 51, 51 क? हा, 51, 51 रुपया भेट छ, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करा, करा रे, अरे, अरे। रंगराव राठोड, ये बापूर मोड बोडी सोडून समती 11 रुपया भेटी, भेटी बद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। सुरुवात। हा। दिनू, वा, वा। तोन काय वाटत चिठ्ठी आहे म्हणजे 100-150 नोटीस एक आहे। कोनी, म हालू कोनी गेलो। हा, तू नेहमी चिठ्ठी आहे की उचल देखी जी। बरोबर, बरोबर। वाचची नाही ता समजी कुछ बोल। हानू काय छे जा? हा, हा। बापेर माया सरी माया छेनी। छेनी, छेनी रे। याडी छाया सरी। वा, वा, छाया, छाया छे जा रे। हाव नी, हाव नी। याडी बापेर किंमत करे, याडी बाप बार बार मळेनी। मळेनी, मळेनी। बराबर छे? हाव नी। याडी बाप, हा, पुन्हा पुन्हा मळे, आबे परिवार माहिती आहे, बापू चले गो। नाही, फेर मळेवाळो छेनी। ई फेर मळेवाळो छे जा। अरे वा। ये धन दौलत गमारी। हा, हा। पिसा आता गमारी। अरे वा। पण जो बापेर छाया वेती, हाव, चले। जो बापेर आधार वेतो, वा, वा, वा। भाई भजनेर माई कीधो तो चले वो बाप उठी आवी सरी हाट। हाट, हाट रे। भारी अवघड छ रे आंग संसारेरो घाट। वा, वा, वा। जर बाप चले गो, बापेर किंमत विचार। विचारो, विचारो भैया। काई छे? काई चीज छे? जर याडी चलेगी। वो याडी किंमत विचारो। बराबर छे? अरे वा। का? हाव नी। वो बापेर किंमत आपण चले जायेर बादेर माई कररे छे। शाबास। करतानी दिनू एक दन असो समय आवाळो छे। वा, वा, वा। ई जग छोडतानी आपणे नातेती जायणो छे। जाय, जाय। बराबर, संत के मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसार के जाएगा रे। आता रे सर कोई आय कोनी। कोनी, कोनी। कुण कना चलो जाय? हा, हा। येर भरोसो छेनी, भरोसो। छे। भजन का? हा। पिळो पाणी अरे पाणी रे। पिळो पाणी रे। वा। पिळो पाणी रे पान झाले रे। वा। वड जाय तो झाला रे पिळो। शाबास। पाणी रे पान झाडे रो। वड जाय तर तोता झाडे रो। एकदम ये पिंजरे मायरो राघू वड जाय। काय खोका मारो खोका चलणार माणूस रे। ई खोका ठालो रे जाय रे दिन। हा। बराबर छे? अरे वा। येरे सारू भजन का, पिळो पडियो पान झाडे रो। वड जाय तोता झाडे रो। हानू कहा केरो दिनू? हा। उमर गुजर गिरे।